स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बनी तो हमनी के चैनल पर रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। आप सभी के बता दी कि भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आप सभी के बीच में बहुत ही धमाकेदार गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा करुआ तेल 2। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बड़े रितेश पांडे जी और ये गाना के लिखले बड़े रजनी रंगीला जी और ये गाना के संगीत से सजैले बड़े छोटू रावत जी। आप सभी के बता दी कि ये गाना के वीडियो सॉन्ग के भी शूटिंग कंप्लीट हो गई बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। हालांकि ये गाना अभी कमिंग सून में बा, यानी ये गाना के रिलीज डेट और टाइम अभी कुछ भी कन्फर्म नहीं भइल। जैसे ही कुछ कन्फर्म हुई हम आप सभी के बता दें। आप लोग के बता दी कि गाना के जब भी रिलीज कल जाई वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।